चन्द्रशेखर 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 पाहि मा चन्द्रशेखर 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 रक्षमा चन्द्रशेखर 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 पाहि मा चन्द्रशेखर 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 रक्ष मा रत्नसानुशरासनं रजतात्रिशृङ्गनिकेतनं सिञ्चिनीकृतपन्नगेश्वरमच्युतानलसायकम् क्षिप्रदग्धपुरत्रयं त्रितिशलयैरभिवन्दितं चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै पञ्चपादपुष्पगन्धपदाम्बुजद्वयशोभितं फाललोचनजातपावकदग्धमन्मथ विग्रहम् भस्मदिग्धकलेबरं भवनाशनं भवमव्ययम् चन्द्रशेखर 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 रक्षमा मत्तवारणमुख्यजन्म कृतोत्तरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् देवसिन्धुतरङ्गसीकर सिक्तशुभ्रजटाधरम् चन्द्रशेखर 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 पाहि मा यक्षराजसखं सुभगाक्षहरं हरं भुजङ्गविभूषणम् शैलराजसुता परिष्कृतचारुवामकळेबरम् श्ेलनीलगळं परस्वधारिण्यं मृगधारिणम् चन्द्रशेखर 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 रक्षमा कुण्डलीकृतकुण्डलीश्वरकुण्डलं वृषवाहनम् नारदादिमुनीश्वरस्तु तव वैभवं भुवनीश्वरम् अन्धकान्तकमाश्रितामरपादपंशमनान्तकम् चन्द्रशेखर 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 पाहि मा भेषजं भवरोगिणामखिलापदामपहारिणम् दक्षयज्ञविनाशनं त्रिगुणात्मकं त्रिविलोचनम् भुक्तिमुक्तिफलप्रथं सकलाघसङ्गनिबर्षणम् चन्द्रशेखर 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 रक्षमा भक्तवत्सलमर्चितं निधिमक्षयं हरिदम्बरम् सर्वभूतपतिं परात् सोमवारि न भूहुतासन सोमपानिखिलाकृतं चन्द्रशेखर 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 पाहि मा विश्वसृष्टिविधायिनं पुनरेव पालनतत्परम् संहरन्तमपि प्रपञ्चमशेषलोकनिवासिनम् क्रीडयन्तमहर्निसंगणनाथयुधसमन्वितम् चन्द्रशेखर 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 रक्षमा मृत्युभीतिमृकण्टुसूनु कृतस्तवं शिवसन्निधौ यत्र कुत्र च यः पटे न हि तस्य मृत्युभयं भवेत् पौर्णमायुररोगतामकिलार्धमादरम् पौर्णमायुरोगतामखिलार्धसम्पद मादरम् चन्द्रशेखर एव तस्य ददाति मुक्तिमयत्नतः चन्द्रशेखर एव तस्य ददाति मुक्तिमयत्नतः